म चला आघू बाढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। युवा मन ला सांस्कृतिक गतिविधि ले जोड़े खातिर खेल अउ युवा कल्याण विभाग छत्तीसगढ़ कति ले बड़े स्तर के कई कार्यक्रम आयोजित करे जाथे। एही म एक कार्यक्रम हे युवा उत्सव। ये कार्यक्रम के माध्यम ले ग्रामीण अउ विद्यालयीन प्रतिभा ला एक बेहतर प्लेटफॉर्म उपलब्ध करा के ओमन के प्रतिभा ला निखारे के प्रयास करे जाथे, ताकि नवांकुर अउ पुराना कलाकार मन एक खुला मंच के माध्यम ले अपन कला के प्रदर्शन कर सकय अउ लोगन ओमन के कला ले परिचित हो सकय। खेल अउ युवा कल्याण विभाग के सौजन्य ले जोन स्तरीय युवा उत्सव कार्यक्रम के भव्य आयोजन तिल्दा ब्लॉक के शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय रायखेड़ा के प्रांगण म आयोजित करे गइस, जेमा बड़का संख्या म स्कूल के लइकन सहित आसपास गांव के युवा अउ महिला पुरुष कलाकार मन भी भाग लेहिन। कार्यक्रम म कुल नौ संकुल के अंतर्गत अवइया 22 ग्राम पंचायत के करीब 26 गांव के विभिन्न विधा म पारंगत स्थानीय कलाकार मन अपन मनमोहक प्रस्तुति दिहिन। ए कार्यक्रम म 15 से 40 वर्ष से अधिक उम्र के नवा अउ जुन्ना कलाकार मन हिस्सा लिहिन, जेमा सांस्कृतिक कार्यक्रम अउ खेलकूद ल मिला के करीब 150 ले भी जादा कलाकार मन कई विधा म कार्यक्रम के प्रस्तुति दिहिन। छत्तीसगढ़ी लोक संस्कृति अउ लोक परंपरा ले ओतप्रोत गीत अउ नृत्य ह जिहां खूब ताली बटोरिस, त उहें तबला वादन, हारमोनियम वादन अउ एकल काव्य पाठ ह घलो खूब वाहवाही लुटिस। पंथी नृत्य, सुआ नृत्य अउ पारंपरिक गीत ह दर्शक दीर्घा ल झूमे बर मजबूर कर दिहिस। त उहें एकल अउ सामूहिक कार्यक्रम के प्रस्तुति देख दर्शक वाह-वाह करत मंत्रमुग्ध हो गे। युवा कल्याण विभाग छत्तीसगढ़ शासन के निर्देशानुसार जोन स्तरीय आयोजन रायखेड़ा में है, के अंतर्गत 26 ग्राम पंचायत है, जहां से विभिन्न प्रतिभागी दो आयु वर्ग में 15 से 40 वर्ष और 40 वर्ष से ऊपर दो आयु वर्ग के अंतर्गत विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम व खेल प्रतियोगिता आयोजित है। इसी तारतम्य में बहुत सारे कलाकार जो हमारे आज तक वंचित रहे हैं, उनको ये सुनहरा मंच मिला है। जोन स्तरीय ए एक दिवसीय कार्यक्रम म भाग लिए प्रतिभागी मन लोकगीत, एकांकी नाटक, तबला वादन, हारमोनियम वादन, बांसुरी वादन, सुआ नृत्य, पंथी नृत्य, कर्मा, ददरिया, लोरी चंदा, सरहुल नाच, एकल गीत, जसगीत अउ राउत नाचा सहित कई विधा के कार्यक्रम प्रस्तुत करिन। त उहें अन्य प्रतियोगिता म भौंरा, गेड़ी दौड़, फुगड़ी, कबड्डी, खो-खो, पारंपरिक वेशभूषा, छत्तीसगढ़ी व्यंजन, चित्रकला, निबंध अउ वाद-विवाद के आयोजन घलो संपन्न होइस। ए कार्यक्रम के सबले विलक्षण बात ए रहिस कि एमा रिकॉर्डिंग डांस के प्रस्तुति पूरा तरीका ले वर्जित रहिस, यानी एमा कलाकार खुद से ही गीत गा के, वादन करके कार्यक्रम प्रस्तुत करिन। हाँ, कि हम लोग अनुशासन से हैं और मस्त खेल कूद में और हम लोग अच्छे से नृत्य दिखाने के लिए आए हैं। क्या क्या प्रस्तुति दें आप लोग आज? आज सुआ नृत्य और पंथी नृत्य। सर्वप्रथम पूजा अर्चना के संग स्थानीय जनप्रतिनिधि मन के गरिमामय उपस्थिति म कार्यक्रम के शुरुआत होइस। कार्यक्रम के पहलइया कड़ी म उपस्थित अतिथि मन के स्वागत सत्कार के बाद उद्बोधन के कार्यक्रम संपन्न होइस। बिहनिया 10 बजे ले संझा 6 बजे तक लगातार चले कार्यक्रम के बाद अंत म निर्णायक मंडल के डहर ले विजेता टीम के घोषणा करे गइस। ओकर बाद विजेता प्रतिभागी मन ल पुरस्कार घलो प्रदान करे गइस। ए बताना लाजमी हे कि जोन स्तरीय कार्यक्रम म चयनित विजेता टीम मन ब्लॉक स्तरीय युवा महोत्सव कार्यक्रम म अपन प्रस्तुति देही। कार्यक्रम के दौरान मुख्य रूप ले स्थानीय जनप्रतिनिधि, सब्बो संकुल के शिक्षक शिक्षिका, स्कूली लइका अउ गांव के गणमान्य नागरिक सहित आसपास गांव के ग्रामीण मन घलो भारी संख्या म उपस्थित रहिन। तिल्दा नेवरा ले हमर डिजिटल रिपोर्टर केशव पाल के रिपोर्ट।